नमस्कार, स्वागत बा एक बार फिर से आप लोगन के भोजपुरी प्लस में। त खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के एगो नया देवी गीत के बारे में, जो कि बिहान सुबह 8 बजे आप लोगन के सुने के मिली स्पीड रिकॉर्ड्स भोजपुरी यूट्यूब चैनल पर। जो ना गाना के नाम बा सर पर दुपट्टा राखेली। जी हाँ, सर पर दुपट्टा राखेली। जो ना गाना के स्पीड रिकॉर्ड्स भोजपुरी खातिर खेसारी लाल यादव जी गौले बाड़े, प्रकाश जी लिखले बाड़े और ई गाना के म्यूज़िक देले बाड़े आर्या शर्मा जी। आप लोग ई गाना के बिहान सुबह सुबह 8 बजे सुन सकतानी स्पीड रिकॉर्ड्स भोजपुरी पर। बाकी ई गाना के पोस्टर आप लोग साइड में देख सकतानी। आप लोगन के पोस्टर कैसा लागल कमेंट बॉक्स में बताई। और भोजपुरी सिनेमा इंडस्ट्री से जुड़ल तमाम खबर देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा दें, ताकि जितना भी खबर आवे आप लोग सबसे पहले होके देख ली। बस चैनल के सब्सक्राइब कर दी और बेल आइकन दबा दी, सारा नोटिफिकेशन ऑन कर दी। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम।